असली पति कौन? प्रिया के पति रवि ऐसे तो बहुत मेहनती रहे, लेकिन 4 साल में ओकर एको प्रमोशन ना भइल रहे। वजह रहे कि ऊ अपन बॉस से बहुत डरात रहे। उनका के सामने देख के ही ओकर सिट्टी पिटी गुम हो जात रहे। प्रिया ई बात से बहुत परेशान रहे, लेकिन प्रिया के लगे एगो जादुई हार रहे, जेकर इस्तेमाल से ऊ अपन हर काम बहुत आसानी से करत रहे। और आज ऊ सोचलस कि क्यों न रवि के प्रमोशन के खातिर ओकर इस्तेमाल करल जाओ। ए हमार जादुई हार हमरा के आज शाम तक के खातिर रवि जैसन बना द। ऐसन कहत ही वो बिल्कुल रवि के जैसन दिखे लागल। आज इनका के सूतल ही छोड़ देता नी और हम ऑफिस जाके बॉस से प्रमोशन के बात करम। अपन गला के हार ऊ अपन शर्ट के अंदर छुपा लेलस और फिर झट से ऑफिस पहुंच गई। अरे वाह रवि सर, आज तो आप अपन लाइफ में पहला बार ऑफिस टाइम पर आइल बानी। तो से मतलब तू हमरा खातिर जल्दी से कॉफी लेके आवा। सुन के पियून ओकरा खातिर कॉफी लेके आ गई और ओकरा के पी के प्रिया बॉस के केबिन में गई। गुड मॉर्निंग बॉस। तू यहाँ का करत तारा? तोके गुप्ता जी के फाइल रेडी करे खातिर देले रही। फ्राइडे से पहले एके खत्म करे के बा। जाके काम करा। सर आपसे कुछ बात करे के बा। तू अपन काम करा और ई मोहित के हमरा पास भेजा। हमरा ओकरा से बैंक में 10 लाख रुपया जमा करावे के बा। अरे तो आप हमके दे दी, हम कर दे। अब तभी टेलीफोन बाजल और बॉस उठ के बात करे लगलन। हे हमार जादुई हार, गुप्ता के फाइल कंप्लीट होके हमरा हाथ में आ जाओ। वो जैसे ही कहलस, गुप्ता के फाइल तैयार होके ओकरा हाथ में आ गई। बॉस कॉल कट कैलस और ओकरा तरफ गुस्सा से देख के पूछलस, तू अभी तक यहाँ ही खड़ा बाड़ा, ना गईला? बॉस ई रहल गुप्ता के फाइल। ई तारा हाथ में कब आइल? हम तो साथ ही ले आई रही, आप ध्याने ना दीनी। बॉस फाइल कंप्लीट देखलन तो वो खुश हो गईलन। अरे तू तो 1 हफ्ता के काम 1 दिन में कर दिला। यस सर। वेरी गुड। आई पैकेज ला, एमे 10 लाख रुपया बा। एके बैंक में जमा करवा के हमरा पास आवा। जी सर, हम अभी आवतानी। कह के ऊ वहाँ से निकल गई। लेकिन असली रवि भी तैयार होके ऑफिस पहुँच गई। रामू जल्दी से हमरा खातिर कॉफी लेके आवा। आप मजाक कर रहल बानी? हम तो अभी आपके कॉफी देनी है। हम तो अभी आई नहीं है। ताहर काम करे के मन नहीं है का? सुन के पियून कॉफी लेवे चल गई। तभी रवि बॉस के रूम में गई तो उनकर मूड अच्छा देख के चौंक गई। अरे तू इतना जल्दी आ गईला? हम तो आज लेट आइल बानी और ई कहत रहे कि जल्दी आ गईला। बॉस हम आपके परसों तक गुप्ता के फाइल कंप्लीट करके दे देब। तू मजाक कर रहल बाड़ा? गुप्ता के फाइल तो तू आज सुबह हमके दे दिला हा। और ये तू हमसे 10 लाख रुपया लेके गई रहला बैंक में जमा करावे खातिर। लावा ओकर रसीद दे दा। बॉस ई का कह रहल बानी? हम कौनो 10 लाख नहीं ले ले। आर यू जोकिंग? तू ही लेला और इतना जल्दी वापस आ गईला। जा पैसा वापस लेके आवा। 10 लाख के बात सुन के रवि सीधा टॉयलेट में चल गई। 10 लाख? हमरा तो सुनते टॉयलेट आ गई। कहाँ से ला के दी 10 लाख रुपया? तभी ऑफिस में प्रिया बनल रवि भी वापस आ गई और पियून ओकरा के कॉफी दे देलस। ई लिही आपके कॉफी। अरे तू फिर से कॉफी बना दिला? अभी सुबह तक पियले रही। हमारा तो कुछ समझ में नहीं खे आवत। यह बात हम आपसे कहले रही तो आप कहनी कि हम ना पियनी है। सुन के प्रिया समझ गई कि शायद असली रवि भी ऑफिस आ गई बाड़े। तो वो तेजी से बॉस के केबिन में पहुंचल और बॉस ओकरा के देख के गुस्सा में कहलन, कहाँ बा 10 लाख रुपया? मिलल की ना? सर वो 10 लाख रुपया तो बैंक में जमा करावे खातिर दीहनी ना, हम तो करा दीहनी। ई कह के उ जेब से पैसन के रसीद निकाल के बॉस के दे देलस। ये तू हमरा साथ कौनो मजाक कर रहल बाड़ा का? अभी तो तू कहला कि तू खो दिला। ना सर, हम तो अपन बस काम कईनी। ठीक बा जा, हमार तो सर चकराता। तभी प्रिया बाहर चल गई और असली रवि बॉस के केबिन में दोबारा आ गई। बॉस हमरा पास कौनो पैसा नहीं है। आप कौन 10 लाख के बात करतानी? सुन के बॉस के सिर फिर से चकराए लागल। हम आत्महत्या कर ले हब। रवि तू अपन दुनो काम निपटा ले बाड़ा। अभी फाइल लाई जयश्री कंस्ट्रक्शन के बा। एकरा 3 दिन के अंदर अंदर कंप्लीट करके दे दिया। रवि उनका के हैरानी से देख के उनका से फाइल लेलस और अपन केबिन में जाके बैठ गई। हमार कॉफी कहाँ बा? अब तक ना बनैला तू? सर आज तो आप हमके पागल कर दे। हम पहले आप सुबह कॉफी पी लेनी, फिर हमसे दूसरा बनावे के कहनी। हम जो दूसरा बनौनी तो कहनी कि सवेरे पी लेनी, फिर हम ओके फेंक देनी और ये अब फिर से कॉफी मांगत आनी। तू कॉफी लेके आवा अभी।
सुन के प्यून कॉफी लेवे चल गइल। यार आजी का हो रहल बा? अभी राहुल से जाके बात करतानी। ऐसन कह के उ फाइल उहवे छोड़ देलस और राहुल के केबिन में चल गइल। तभी प्रिया उहवा आ गइल। ई लिही आपके कॉफी। तारा का हो गइल बा यार? बार बार हमरा आगे कॉफी ला रहल बाड़ा तू। बतौनी है कि सुबह पी चुकल बानी। अब ई सुन के प्यून पागलन के जैसे अपन बाल नोचत नोचत उहवा से चल गइल। ए हमार जादुई हार, ये फाइल के काम कंप्लीट हो जाए। ओकरा ऐसे कहत ही फाइल अपने आप कंप्लीट हो गइल और फिर वो ओकरा के लेके बॉस के केबिन में पहुंचल। हाई ली बॉस, फाइल के काम हो गइल। तू मजाक कर रहल बाड़ा? कह के बॉस फाइल लेलस और ओकरा के चेक कइलस त काम कंप्लीट रहे। 3 दिन के काम 1 घंटा में कर दिला, ये यकीन नहीं के होत। बॉस बहुत खुश हो गइलन और ओकर खूब तारीफ करे लगलन। हम कल ही तहार प्रमोशन अनाउंस कर दे। अब हमरा तो पते ना रहे कि तू इतना टैलेंटेड बाड़ा। सुन के प्रिया खुश हो गइल और फिर केबिन से बाहर निकल गइल। ओकरा बाद उ अपन हार के जादू से उ घर पे पहुंच गइल। रवि जब अपन केबिन में आयल त फाइल उहवा ना पाके डरा गइल। अब तो बॉस हमके जिंदा ना छोड़ी है, लेकिन उनका बतावे के त पड़ी। कह के उ डरात डरात बॉस के केबिन में गइल। बॉस हमके माफ कर दी। जयश्री कंस्ट्रक्शन के फाइल कहीं खो गई। तू आज हमरा साथे ऐसन काहे कर रहल बारा रवि? तू फाइल के काम करके अभी कुछ देर पहले हमके दिहला हा और हम उसे खुश भी बानी। और अब तू कहा तारा कि फाइल खो दिला। और बॉस भी अब अपन बाल नोचे शुरू कर देलस और रवि के भी दिमाग घूमे लागल। हम कल ही तहार प्रमोशन लेटर लिख दे। अब तू बहुत अच्छा काम करेला। बस अब और मजाक मत करा प्लीज। अब छुट्टी ला और कल काम पर रही। ई सुन के रवि भी हैरानी से सर खुजात खुजात केबिन से बाहर निकल गई। रोजाना गधा जैसन मेहनत करीला फिर भी कोनो तारीफ ना। आज एक भी काम ना कईनी फिर भी सीधा प्रमोशन।